मेरे प्यारे देशवासियो, मन की बात च स्वागत ऐ, अभिनंदन ऐ। इस बेल्लै पेरिस ओलंपिक पूरी दुनिया च छाए दा ऐ। ओलंपिक साढ़े खडारियें गी विश्व मंच पर तिरंगा फहराने दा मौका दिंदा ऐ, देश आस्तै किश करी गुजरने दा मौका दिंदा ऐ। तुस बी अपने खडारियें दा उत्साह बधाओ। चीयर फॉर भारत। साथियो, खेड्डें दी दुनिया दे इस ओलंपिक थमां बक्ख किश दिन पैह्लें गणित दी दुनिया च बी इक ओलंपिक होआ ऐ, अंतर्राष्ट्रीय गणित ओलंपियाड। इस ओलंपियाड च भारत दे विद्यार्थियें बड़ा शानदार प्रदर्शन कीता ऐ। एह्दे च साढ़ी टीम ने सर्वश्रेष्ठ प्रदर्शन करदे होई चार सुन्ने दे तगमे ते इक चांदी दा तगमा जित्तेआ ऐ। अंतर्राष्ट्रीय गणित ओलंपियाड च 100 कोला मते देशें दे नौजवान हिस्सा लैंदे न ते साढ़ी टीम कुल मलाइयै शीर्ष पंजें च औने च कामयाब रेही ऐ। देशै दा नांऽ रोशन करने आह्ले इ'नें विद्यार्थियें दे नांऽ न पुणे दे रौह्ने आह्ले आदित्य वेंकट गणेश, पुणे दे गै सिद्धार्थ चोपड़ा, दिल्ली दे अर्जुन गुप्ता, ग्रेटर नोएडा दे कणव तलवार, मुंबई दे रुशील माथुर ते गुवाहाटी दे आनंदो भादुरी। साथियो, अज्ज मन की बात च में इ'नें युवा विजेताएं गी खास तौरा पर साद्दा दित्ते दा ऐ। एह् सब्भै इस बेल्लै फोन उप्पर साढ़े कन्नै जुड़े दे न। नमस्ते साथियो, मन की बात च तुं'दे सभनें मित्रें दा बड़ा स्वागत ऐ। तुस सब कैसे ओ? अस ठीक आं, सर। अच्छा साथियो, देशवासी मन की बात दे राहें तुं'दे सभनें दे अनुभवें दे बारे च जानने आस्तै बड़े उत्सुक न। में शुरुआत करना आदित्य ते सिद्धार्थ कोला। तुस लोक पुणे च ओ, सभनें शा पैह्लें में थुआढ़े कोला गै शुरुआत करना। ओलंपियाड दे दौरान तुसें जेह्ड़ा अनुभव कीता, ओह् साढ़े सभनें कन्नै सांझा करो। मिगी मैथ च थोह्ड़ी रुचि ही। मिगी छेमीं क्लास दा गणित ओम प्रकाश सर, मेरे टीचर ने सखाया हा। मिगी सिक्खने गी मिलेआ ते मिगी अपॉर्चुनिटी मिली। थुआढ़े साथी दा केह् आखना ऐ? सर, में सिद्धार्थ आं, में पुणे थमां। में हुनै 12वीं क्लास पास कीती ऐ। एह् मेरा सैकंड टाइम हा आईएमओ च। निक्के होंदे थमां गै मिगी मैथ च बड़ा इंटरस्ट हा ते आदित्य कन्नै जिसलै में छेमीं च हा ते ओम प्रकाश सर ने असें दौनें गी ट्रेन कीता हा ते बड़ी मदद मिली ही असेंगी। ते हून में कालेज लेई सीएमआई जा दा ते मैथ ते सीएस परस्यू करा 'रदा। अच्छा, मिगी दस्सेआ गेदा ऐ जे अर्जुन इस बेल्लै गांधीनगर च ऐ ते कणव ते ग्रेटर नोएडा गै न। अर्जुन ते कणव, असें ओलंपियाड गी लेइयै जेह्ड़ी चर्चा कीती, पर तुस दवै असेंगी अपनी त्यारी कन्नै जुड़े दे कोई विशे, होर कोई खास अनुभव अगर दसगे ते साढ़े श्रोताएं गी खरा लग्गोग। नमस्ते सर, जै हिंद, में अर्जुन बोला दा। जै हिंद अर्जुन। में दिल्ली च रौह्ना ते मेरी माता जी श्रीमती आशा गुप्ता फिजिक्स दियां प्रोफेसर न दिल्ली यूनिवर्सिटी च, ते मेरे पिता जी श्री अमित गुप्ता चार्टर्ड अकाउंटेंट न। में बी बड़ा फखर मसूस करा 'रदा जे में अपने देश दे प्रधानमंत्री हुंदे कन्नै गल्ल करा 'रदा। ते सभनें शा पैह्लें में अपनी कामयाबी दा श्रेय अपने माता-पिता गी देना चाह्न्नां। मिगी लगदा ऐ जे जिसलै इक परिवार च कोई सदस्य इक ऐसे कंपीटिशन दी त्यारी करा 'रदा होंदा ऐ, छड़ा उस सदस्य दा संघर्ष नेईं होंदा, पूरे परिवार दा संघर्ष होंदा ऐ। खास तौर पर साढ़े कोल जेह्ड़ा साढ़ा पेपर होंदा ऐ, उस च साढ़े कोल प्रॉब्लम्स आस्तै 4.5 घैंटे होंदे न ते इक प्रॉब्लम आस्तै 1.5 घैंटा। ते अस समझी सकने आं जे कि'यां साढ़े कोल इक प्रॉब्लम गी साल्व करने आस्तै किन्ना समां होंदा ऐ। ते असेंगी घर च बड़ी मेह्नत करनी पौंदी ऐ। असेंगी प्रॉब्लम्स कन्नै घैंटे लाने पौंदे न। कदें ते इक-इक प्रॉब्लम दे कन्नै इक दिन, इत्थें तकर जे 3 दिन बी लग्गी जंदे न। ते इसदे लेई असें ऑनलाइन प्रॉब्लम्स तुप्पनियां होंदियां न। अस पिछले ब'रे दियां प्रॉब्लम्स ट्राई करने आं ते इ'यां गै जिसलै अस आस्ता-आस्ता मेह्नत करदे जन्ने आं, उस कन्नै साढ़ा एक्सपीरियंस बधदा ऐ। साढ़ी सभनें शा जरूरी चीज साढ़ी प्रॉब्लम गी हल करने दी एबिलिटी बधदी ऐ, जेह्ड़ी ना गै असेंगी मैथमेटिक्स च, बल्कि जीवन दे हर क्षेत्र च मदद करदी ऐ। अच्छा, मिगी कणव दस्सी सकदे न जे कोई खास अनुभव होऐ इस सारी त्यारी च, कोई खास जो साढ़े नौजवान साथियें गी जानियै मता खरा लग्गै? मेरा नांऽ कणव तलवार ऐ ते में ग्रेटर नोएडा, उत्तर प्रदेश च रौह्न्नां ते 11वीं दा विद्यार्थी आं। मैथ मेरा पसंदीदा सब्जैक्ट ऐ ते मिगी बचपन थमां गै मैथ बड़ा पसंद ऐ। बचपन च मेरे पिता मेरे कोला पज़ल करांदे हे, जिसदे कन्नै मेरा शौक बधदा गेआ। में ओलंपियाड दी त्यारी सतमीं क्लास थमां गै शुरू कीती ही। इसदे च मेरी भैन दा बड़ा योगदान ऐ ते मेरे माता-पिता ने बी म्हेशा मिगी सपोर्ट कीता। एह् ओलंपियाड HBCSE conduct करांदा ऐ ते एह् इक फाइव स्टेज प्रोसेस होंदा ऐ। पिछले ब'रे मेरा टीम च नेहा होआ ते में बड़ा करीब हा ते ना होने पर बड़ा दुखी हा। उसलै मेरे माता-पिता ने मिगी सखाया जे जां अस जित्तने आं जां अस सिक्खने आं, ते सफर मायने रखदा ऐ, सफलता नेईं। ते असेंगी सफलता मिलदी रौह्ग अगर अस अपने सब्जैक्ट कन्नै प्यार करचै ते सफर गी इंजॉय करचै। ते कनव, तुस ते मैथमैटिक्स च बी इंटरस्ट रखदे ओ ते बोलदे इ'यां ओ जि'यां जे तुसें गी साहित्य च बी रुचि ऐ। जी सर, में बचपन च डिबेट्स ते ओरेटिंग बी करदा हा। अच्छा, हून आओ, अस आनंदो कन्नै गल्ल करचै। आनंदो, तुस अजें गुवाहाटी च ओ ते थुआढ़ा साथी रुशील, तुस मुंबई च ओ। मेरा तुसें दौनें गी सोआल ऐ। दिक्खो, में परीक्षा पे चर्चा ते करदा गै रौह्न्नां, ते परीक्षा पे चर्चा दे अलावा बाकी दे कार्यक्रमें च बी में स्टूडेंट्स कन्नै संवाद करदा रौह्न्नां। मते सारे छात्रें गी मैथ थमां डर लगदा ऐ, नांऽ सुनदे गै घबराई जंदे न। तुस दस्सो जे मैथ कन्नै दोस्ती कि'यां कीती जा? सर, में रुशील माथुर आं। जदूं अस निक्के होन्ने आं ते अस पैह्ली बार एडिशन सिक्खने आं, असेंगी कैरी फारवर्ड सखाया जंदा ऐ, पर असेंगी कदें बी नेईं समझाया जंदा जे कैरी फारवर्ड होंदा की ऐ। जदूं अस कंपाउंड इंटरस्ट पढ़ने आं ते अस कदें बी एह् सोआल नेईं पुछदे जे कंपाउंड इंटरस्ट दा फार्मूला कुत्थुआं औंदा ऐ। मेरा मन्नना ऐ जे गणित असल च सोचने ते समस्या हल करने दी कला ऐ, ते इस करियै मिगी लगदा ऐ जे जेकर अस सारे गणित च इक नमां सोआल जोड़ी देचै, ते सोआल एह् ऐ जे अस ऐसा की करने आं, ऐसा की होंदा ऐ, तां मिगी लगदा ऐ जे इस कन्नै लोकें दी गणित च रुचि बड़ी बधी सकदी ऐ, की जे जदूं अस कुसै गल्लै गी समझी नेईं सकदे, तां असेंगी डर लग्गना शुरू होई जंदा ऐ। इसदे अलावा में एह् बी सोचना जे हर कोई सोचदा ऐ जे गणित इक बड़ा तार्किक जेहा विशे ऐ, पर इसदे अलावा गणित च बी रचनात्मकता दा बड़ा म्हत्तव ऐ, की जे रचनात्मकता दे जरिए गै अस आउट ऑफ the box समाधान सोचने च समर्थ आं, जेह्ड़े ओलंपियाड च मते फायदेमंद न। ते इस करी मैथ्स ओलंपियाड दी बी मैथ्स रुचि बधाने लेई बड़ी मती जरूरी प्रासंगिकता ऐ। आनंदो, किश आखना चांह्दे ओ? नमस्कार पीएम जी, में गुवाहाटी दा आनंदो बहादुरी आं। में इस बारी 12वीं क्लास पास कीती ऐ। में इत्थै छेमीं ते सतमीं च लोकल ओलंपियाड करदा हा। उत्थुआं रुचि होई। एह् मेरी दूई आईएमओ ही। दोऐ आईएमओ शानदार लग्गे। रुशील ने जो आखेआ, ओह्दे कन्नै में सैह्मत आं। ते में एह् बी आखना चाह्न्नां जे गणित कोला डरने आह्लें गी बड़ी दलेरी दी लोड़ ऐ, की जे असेंगी गणित जि'यां पढ़ाया जंदा ऐ, केह् होंदा ऐ जे इक फार्मूला दित्ता जंदा ऐ, उसी रटाया जंदा ऐ ते फ्ही उस फार्मूले दा इस्तेमाल करदे होई 100 सोआल पढ़ने पौंदे न। तुस फार्मूला समझे जां नेईं समझे, ओह् नेईं दिक्खेआ जंदा। बस सोआल करदे जाओ, करदे जाओ। फार्मूला बी रटोई जाग ते फ्ही जेकर तुस इम्तिहान च फार्मूला भुल्ली जागे ओ, तां केह् करगे ओ? इस करियै में आखना जे रुशील ने जो आखेआ, फार्मूला समझो, फ्ही धीरज कन्नै दिक्खो। जेकर तुस फार्मूले गी ठीक ढंगै कन्नै समझदे ओ, तां तुसें गी 100 सोआल नेईं करने पौङन। एह् सिर्फ इक-दो सोआल कन्नै गै होई जाग ते गणित थमां डरने दी बी लोड़ नेईं ऐ। आदित्य ते सिद्धार्थ, जदूं तुस शुरू च गल्ल करदे हे तां ठीक चाल्ली गल्ल नेईं होई सकी। हून इ'नें सारें दोस्तें गी सुनने दे बाद तुसें गी बी एह् लगदा ऐ जे तुस बी किश आखना चांह्दे ओ? क्या तुस अपने अनुभव गी शैल ढंगै कन्नै सांझा करी सकदे ओ? होर मते सारे मुल्खें कन्नै इंटरैक्ट कीता हा। मतियां सारियां संस्कृतियां हियां ते दूए विद्यार्थियें कन्नै इंटरैक्ट ते कनैक्ट करना बड़ा अच्छा हा। ते मते सारे फेमस मैथामेटिशियन बी हे। हां, आदित्य? बड़ा अच्छा अनुभव हा ते उ'नें असेंगी बाथ सिटी दस्सी ही ते बड़े अच्छे नज़ारे हे। पार्कें च लेई गे ते ऑक्सफोर्ड यूनिवर्सिटी च बी लेई गे। ओह् बड़ा अच्छा अनुभव हा। साथियो, तुं'दे कन्नै गल्लबात करने च बड़ा मजा आया ते में तुसें गी मतियां-मतियां शुभकामनां दिन्ना, की जे में जानना जे इस चाल्ली दी खेढ आस्तै मता ध्यान देना लोड़चदा ऐ। अपने दमाग दा इस्तेमाल करना पौंदा ऐ ते इत्थूं तगर जे परोआर दे सदस्य बी कदें-कदें तंग आई जंदे न जे एह् केह् जरब-तकसीम, जरब-तकसीम करदा रौंह्दा ऐ। पर में तुसें सारें गी मतियां-मतियां शुभकामनां दिन्ना। तुसें देशै दा मान बधाया, नांऽ कमाया। धन्नवाद दोस्तो। धन्नवाद। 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 धन्नवाद सर। जय हिंद। जय हिंद, जय हिंद। तुसें सभनें विद्यार्थियें कन्नै गल्ल-बात करने च बड़ा मजा आया। मन की बात च शामल होने आस्तै तुं'दा सारें दा मता-मता धन्नवाद। मेद ऐ जे गणित दे इ'नें युवा माहिरें गी सुनने दे बाद होर युवाएं गी गणित दा मजा लैने दी प्रेरणा मिलग। मेरे प्यारे देशवासियो, मन की बात च में हून इक ऐसा विशे सांझा करना चाह्न्नां जेह्दे कन्नै हर भारती गी गर्व दा एहसास होग। पर इसदे बारे च दस्सने कोला पैह्लै में तुं'दे कोला इक सोआल पुच्छना चाह्ङ। केह् तुसें चराईदेव मैदाम दा नांऽ सुने दा ऐ? जेकर तुसें नेईं सुने दा, तां हून तुसें गी एह् नांऽ बार-बार सुनना पौग ते दूएं गी बी बड़े उत्साह कन्नै दस्सना पौग। असम दी चराईदेव मैदाम गी यूनेस्को विश्व धरोहर स्थल च शामल कीता जा करदा ऐ। इस सूची च एह् भारत दी 43मीं थाह्र होग, पर पूर्वोत्तर दी पैह्ली थाह्र होग। साथियो, तुं'दे मनै च एह् सोआल आवै करदा होग जे चराईदेव मैदाम केह् ऐ ते इन्ना खास की ऐ? चराईदेव मतलब प्हाड़ी पर चमकदा शैह्र। एह् अहोम राजवंश दी पैह्ली राजधानी ही। अहोम वंश दे लोक परंपरागत तौरा पर अपने पुरखें दी लाश ते अपनियां कीमती चीजां मैदाम च गै रखदे हे। मैदाम इक टीले आह्ली संरचना ऐ जेह्ड़ी उप्पर मिट्टी कन्नै खटोई दी होंदी ऐ ते थल्लै इक जां मते कमरे होंदे न। एह् मैदाम अहोम राजवंश दे दिवंगत राजाएं ते गणमान्य लोकें आस्तै श्रद्धा दा प्रतीक ऐ। अपने पुरखें दे प्रति आदर दस्सने दा एह् तरीका बड़ा गै नराला ऐ। इस थाह्रै पर सामुदायिक पूजा बी होंदी ही। साथियो, अहोम साम्राज्य दे बारे च होर जानकारी तुसें गी होर हैरान करग। 13मीं सदी थमां शुरू होइयै एह् साम्राज्य 19मीं सदी दे शुरू तगर चलदा रेहा। साम्राज्य दा इन्नी लम्मी औध तगर कायम रौह्ना बड़ी बड्डी गल्ल ऐ। शायद अहोम साम्राज्य दे सिद्धांत ते विश्वास इन्ने मजबूत हे जे इस वंश गी इन्ने चिरै तगर कायम रक्खेआ। मिगी चेता ऐ जे इस ब'रै 9 मार्च गी मिगी अदम्य हिम्मत ते बहादरी दे आइकन, महान अहोम योद्धा लसित बोरफुकन हुंदी सभनें थमां उच्ची मूर्ति दा अनावरण करने दा बड़भाग हासल होआ। इस कार्यक्रम दे दौरान अहोम समुदाय दी आध्यात्मिक परंपरा दा पालन करदे होई मिगी इक बक्खरा अनुभव होआ। लसित मैदाम च अहोम समाज दे पुरखें गी आदर देने दा सौभाग्य मिलना मेरे लेई बड़ी बड्डी गल्ल ऐ। हून चरैदेव मैदाम विश्व धरोहर स्थल बनने दा मतलब एह् होग जे इत्थै होर मते सैलानी औङन। तुस बी इस साइट गी अपने भविक्ख दी यात्रा योजना च जरूर शामल करेओ। साथियो, कोई देश अपनी संस्कृति पर गर्व करियै गै तरक्की करी सकदा ऐ। भारत च बी इस चाल्ली दे मते सारे जतन कीते जा करदे न। ऐसा गै इक हीला ऐ प्रोजेक्ट परी। हून परी सुनने कन्नै तुस उलझन च निं पेई जाएओ। एह् परी सुर्गै दी कल्पना कन्नै निं जुड़ी दी ऐ, पर धरती गी स्वर्ग बना करदी ऐ। परी मतलब भारत दी पब्लिक आर्ट। प्रोजेक्ट परी उभरदे कलाकारें गी सार्वजनिक कला गी लोकप्रिय बनाने लेई इक मंच उप्पर आह्नने दा इक बड्डा माध्यम बनदा जा करदा ऐ। तुसें दिक्खेआ होग, सिड़कै दे कंढे, कंधें ते अंडरपासें पर बड़ियां गै सुंदर पेंटिंग्स दिक्खियां जाई सकदियां न। एह् चित्रकारी ते एह् कलाकृतियां उ'नें कलाकारें आसेआ बनाइयां गेदियां न जेह्ड़े परी कन्नै जुड़े दे न। एह्दे कन्नै जित्थै साढ़े सार्वजनिक थाह्रें दी खूबसूरती च बाद्धा होंदा ऐ, उत्थें गै साढ़ी संस्कृति गी होर लोकप्रिय बनाने च बी मदद मिलदी ऐ। मसाल दे तौर पर दिल्ली दे भारत मंडपम गी गै लेई लैओ। इत्थै तुसें गी देशै दे सभनें हिस्सें थमां अद्भुत कलाकृतियां दिक्खने गी मिलङन। दिल्ली दे किश अंडरपास ते फ्लाईओवरें पर बी खूबसूरत पब्लिक आर्ट दिक्खी सकदे ओ। में कला ते संस्कृति प्रेमियें गी आग्रह करगा जे ओह् बी पब्लिक आर्ट उप्पर मता कम्म करन। इस कन्नै असेंगी अपनी जड़ें उप्पर मान करने दा सुखद एहसास होग। मेरे प्यारे देशवासियो, मन की बात च हून रंगें दी गल्ल करचै। ऐसे रंगें दी जि'नें हरियाणा दे रोहतक जिले दियां 250 कोला मतियें महिलाएं दे जीवन गी समृद्धि दे रंगें कन्नै भरी दित्ता ऐ। हथकरघा उद्योग कन्नै जुड़ी दियां एह् महिलां पैह्लें निक्की-निक्कियां दकानां चलाइयै ते छोटे-मोटे कम्म करियै अपना गुजारा चलांदियां हियां। पर अग्गै बधने दी इच्छेआ तां हर कुसै च होंदी ऐ। इस करियै उ'नें उन्नति सैल्फ हैल्प ग्रुप च शामल होने दा फैसला कीता ते इस ग्रुप च शामल होने कन्नै उ'नेंगी ब्लाक प्रिंटिंग ते डाइंग दी ट्रेनिंग थ्होई। कपड़े ते रंगें दा जादू फैलाने आह्लियां एह् महिलां अज्ज लक्खां रपेऽ कमा करदियां न। बजार च उं'दे आसेआ बने दे बैड्ड कवर, साड़ियें ते दपट्टें दी बड़ी मती मंग ऐ। साथियो, रोहतक दी इ'नें महिलाएं दी तर्ज उप्पर देशै दे बक्ख-बक्ख हिस्सें च कारीगर हथकरघा गी लोकप्रिय बनाने च व्यस्त न। ओडिशा दी संबलपुरी साड़ी होऐ, मध्य प्रदेश दी महेश्वरी साड़ी होऐ, महाराष्ट्र दी पैठानी होऐ जां विदर्भ दा हैंड ब्लाक प्रिंट होऐ, भाएं ओह् हिमाचल दे भुट्टिको दे शाल ते ऊनी कपड़े होन जां जम्मू कश्मीर दे कनी शाल, देश दे हर कोने च हत्थ-खड्डी ते कारीगरें दा कम्म दिक्खने गी मिलदा ऐ। ते तुसें गी एह् गल्ल पता होग, 7 अगस्त गी किश दिनें बाद अस राश्ट्री हैंडलूम दिवस मनागे। अजकल जिस तरीके कन्नै हैंडलूम दे उत्पादें लोकें दे दिलें च अपनी जगह बनाई ऐ, ओह् सच्चें गै बड़ी कामयाब ते जबरदस्त ऐ। हून मतियां सारियां निजी कंपनियां बी एआई दे जरिए हैंडलूम उत्पादें ते टिकाऊ फैशन गी बढ़ावा देआ करदियां न। कोशा एआई, हैंडलूम इंडिया, डी-जंक, नोवाटैक्स, ब्रह्मपुत्रा फैबल्स, ऐसे मते सारे स्टार्टअप बी हैंडलूम उत्पादें गी लोकप्रिय बनाने च मसरूफ न। में एह् बी दिक्खियै खुश होआ जे मते सारे लोक इस चाल्ली दे लोकल प्रोडक्ट्स गी लोकप्रिय बनाने दी कोशश करा करदे न। तुस सोशल मीडिया पर बी अपने लोकल प्रोडक्ट गी #MyProductMyPride दे नांऽ कन्नै अपलोड करी सकदे ओ। तुं'दी एह् निक्की जनेही कोशश मते सारे लोकें दी जिंदगी बदली देग। साथियो, हथकरघा दे कन्नै-कन्नै खादी दी बी गल्ल करना चाह्ङ। तुं'दे च केईं ऐसे लोक होङन जेह्ड़े पैह्लें खादी उत्पादें दा उपयोग नेईं हे करदे, पर अज्ज खादी गी बड़े गर्व कन्नै पांदे न। तुसें गी एह् बी दसदे होई मिगी खुशी होआ करदी ऐ जे खादी ग्राम उद्योगें दा कारोबार पैह्ली बारी 1.5 लक्ख करोड़ रपें दे पार होई गेआ ऐ। कल्पना करो, 1.5 लक्ख करोड़ रपेऽ! ते तुस जानदे ओ जे खादी दी बिक्री किन्नी बधी गेई ऐ? 400%। खादी ते हत्थ-खड्डी दी इस बधदी बिक्री कन्नै बी बड़ी मती गिनतरी च नमें रोजगारें दे मौके पैदा होआ करदे न। ज्यादातर महिलां इस उद्योग कन्नै जुड़ी दियां न ते उ'नेंगी गै मता फायदा होआ करदा ऐ। मेरा तुं'दे अग्गें आग्रह ऐ, तुं'दे कोल अलग-अलग किस्म दे कपड़े होङन ते जेकर तुसें अजें तगर खादी दे कपड़े नेईं खरीदे, तां इस ब'रे थमां खरीदना शुरू करो। अगस्त दा म्हीना आई गेआ ऐ। एह् अजादी दा म्हीना ऐ, क्रांति दा म्हीना ऐ। खादी खरीदने लेई इस थमां बधिया मौका होर केह्ड़ा होई सकदा ऐ? मेरे प्यारे देशवासियो, में अक्सर मन की बात च तुं'दे कन्नै नशे दी चुनौती पर चर्चा कीती ऐ। हर परिवार गी एह् चिंता होंदी ऐ जे उं'दा बच्चा नशे दी चपेट च निं आई जा। हून ऐसे लोकें दी मदद करने लेई सरकार ने इक खास केंद्र खोह्लेआ ऐ, जिसदा नांऽ ऐ मानस। नशे दे खलाफ लड़ाई च एह् इक बड्डा कदम ऐ। मानस दी हैल्पलाइन ते पोर्टल किश दिन पैह्लें गै शुरू होई गेआ ऐ। सरकार ने टोल फ्री नंबर 1933 जारी कीता ऐ। इस पर फोन करियै कोई बी जरूरी सलाह लेई सकदा ऐ जां पुनर्वास कन्नै सरबंधत जानकारी हासल करी सकदा ऐ। जेकर कुसै कोल नशे कन्नै जुड़ी दी कोई होर जानकारी होऐ, तां ओह् इस नंबरै पर फोन करियै नारकोटिक्स कंट्रोल ब्यूरो कन्नै बी शेयर करी सकदा ऐ। हून भारत च सांझी कीती गेदी हर जानकारी गी खुफिया रक्खेआ जंदा ऐ। भारत गी नशा मुक्त बनाने च सभनें लोकें, परिवारें ते सभनें संगठनें गी मेरा आग्रह ऐ जे मानस हैल्पलाइन दा रज्जियै इस्तेमाल करन। मेरे प्यारे देशवासियो, कल दुनिया भरै च टाइगर डे मनाया जाग। भारत च तां टाइगर, बाघ, साढ़ी संस्कृति दा अनत्रुट हिस्सा रेहा ऐ। अस सारे भारत च बाघें कन्नै जुड़ी दियां क्हानियां सुनदे गै बड्डे होए आं। जंगलै दे आले-दुआले दे लोकें गी ते पता होंदा ऐ जे कि'यां बाघ कन्नै तालमेल बनाइयै रौह्ना ऐ। साढ़े मुल्खै च इस चाल्ली दे मते सारे ग्रांऽ न जित्थै मनुक्ख ते बाघें दे बश्कार कदें बी टाकरा नेईं होंदा, पर जित्थै इस चाल्ली दी स्थिति पैदा होंदी ऐ, उत्थै बी बाघें दी रक्षा लेई बेमिसाल जतन कीते जा करदे न। इसदे आस्तै जनभागीदारी दा इक ऐसा प्रयास ऐ कुल्हाड़ी बंद पंचायत। राजस्थान दे रणथंभौर थमां शुरू होआ कुल्हाड़ी बंद पंचायत अभियान बड़ा दिलचस्प ऐ। मकामी समुदायें अपने आपै च कसम खाद्धी ऐ जे ओह् कुहाड़ी लेइयै जंगलें च नेईं जाङन ते बूह्टे बी नेईं कपङन। इस इक फैसले कन्नै इत्थूं दे जंगल इक बारी फ्ही हरे-भरे होआ करदे न ते बाघें लेई इक बेहतर म्हौल त्यार कीता जा करदा ऐ। साथियो, महाराष्ट्र दा ताडोबा अंधारी टाइगर रिजर्व बाघें दे प्रमुख आवासें च शामल ऐ। इत्थूं दे मकामी समुदाय, खास करियै गोंड ते माना कबीले दे साढ़े भ्राएं-भैनें इको टूरिज्म दी दिशा च तेजी कन्नै कदम चुक्के न। उ'नें जंगल उप्पर अपनी निर्भरता घट्ट करी दित्ती ऐ तां जे इत्थै बाघें दी मूवमेंट बधी सकै। आंध्र प्रदेश दे नल्ला मलाई दी प्हाड़ियें उप्पर रौह्ने आह्ले चेंचू कबीले दे जतनें थमां बी तुस हैरान होगेओ। टाइगर ट्रैकर दे तौरै पर उ'नें जंगल च जंगली जानवरें दी गतिविधियें बारै हर जानकारी कट्ठी कीती। इसदे कन्नै गै ओह् इस इलाके च गैर कनूनी गतिविधियें दी बी निगरानी करा करदे न। इस्सै चाल्ली उत्तर प्रदेश दे पीलीभीत च चलने आह्ले बाघ मित्र प्रोग्राम दी बी मती चर्चा ऐ। इसदे तैह्त मकामी लोकें गी बी बाघ मित्र दे तौर पर कम्म करने दी सखलाई दित्ती जंदी ऐ। एह् बाघ मित्र इस गल्ला दा पूरा ध्यान रखदे न जे बाघ ते मनुक्खें च कोई टकराव नेईं होऐ। देशै दे बक्ख-बक्ख हिस्सें च इस चाल्ली दे मते सारे जतन जारी न। में इत्थै किश जतनें पर गै चर्चा कीती ऐ, पर मिगी खुशी ऐ जे लोकें दी भागीदारी कन्नै बाघें दे संरक्षण च मती मदाद थ्होआ करदी ऐ। इस चाल्ली दे जतनें दे कारण भारत च बाघें दी अबादी हर ब'रै बधदी जा करदी ऐ। तुसें गी एह् जानने पर खुशी ते गर्व मसूस होग जे दुनिया दे 70% बाघ साढ़े मुल्खै च न। सोचो, 70% बाघ! इस्सै करियै साढ़े देशै दे बक्ख-बक्ख हिस्सें च मते सारे टाइगर सैंचुरी न। साथियो, बाघें च बढ़ोतरी होने दे कन्नै-कन्नै साढ़े मुल्खै च जंगलें दा इलाका बी तेजी कन्नै बधदा जा करदा ऐ। इस च बी समुदाय दे जतनें दे कारण बड़ी सफलता हासल होआ करदी ऐ। पिछले मन की बात प्रोग्राम च में तुं'दे कन्नै 'एक पेड़ मां के नाम' कार्यक्रम उप्पर चर्चा कीती ही। मेद ऐ जे देसै दे बक्ख-बक्ख हिस्सें च इस मुहिम च बड़ी मती गिनतरी च लोक शामल होआ करदे न। हुनै किश दिन पैह्लै इंदौर च साफ-सफाई आस्तै मशहूर इक अद्भुत प्रोग्राम होआ हा। इत्थै 'एक पेड़ मां के नाम' कार्यक्रम दौरान इक दिनै च 2 लक्ख शा मते बूह्टे लाए गे। तुसें गी बी अपनी मां दे नांऽ पर बूह्टे लाने दी इस मुहिम च शामल होना चाहिदा ते सैल्फी लेइयै सोशल मीडिया पर पोस्ट करनी चाहिदी। इस मुहिम च शामल होने कन्नै तुसें गी अपनी मां ते धरती माता दौनें आस्तै किश खास करने दा एहसास होग। मेरे प्यारे देशवासियो, 15 अगस्त दा दिन हून दूर नेईं ऐ ते हून 15 अगस्त कन्नै इक होर मुहिम गी जोड़ेआ गेआ ऐ, हर घर तिरंगा अभियान। पिछले किश ब'रें थमां हर घर तिरंगा अभियान आस्तै पूरे देशै च सारें दा जोश हाई ऐ। गरीब होऐ, अमीर होऐ, निक्का घर होऐ जां बड्डा घर, हर कोई तिरंगा लहराइयै गर्व मसूस करदा ऐ। तिरंगे कन्नै सैल्फी लैने ते सोशल मीडिया पर पोस्ट करने दा बी क्रेज बी लभदा ऐ। तुसें दिक्खेआ होग जे जिसलै कुसै कलोनी च जां समाज दे हर घरै पर तिरंगा लहरांदा ऐ, तां किश गै समें च दूएं घरै पर बी तिरंगा दिक्खने गी लब्भी जंदा ऐ। हर घर तिरंगा अभियान तिरंगे दे गौरव च इक यूनिक फैस्टिवल बनी गेआ ऐ। हून इसदे बारे च बक्ख-बक्ख किस्म दे नवाचार होने शुरू होई गे न। 15 अगस्त दे नेड़े औंदे गै तिरंगे गी प्रदर्शित करने लेई बक्ख-बक्ख किस्म दे उत्पाद घरें, दफ्तरें, कारें पर दिक्खने गी शुरू होई जंदे न। किश लोक अपने दोस्तें ते गुआंढियें गी बी तिरंगा बंडदे न। तिरंगे दे बारे च एह् खुशी, एह् उत्साह असेंगी इक दूए कन्नै जोड़दा ऐ। साथियो, पैह्ले आंगर इस ब'रै बी तुस harghartiranga.com पर तिरंगे कन्नै अपनी सैल्फी जरूर अपलोड करगे। ते में तुसें गी इक गल्ल होर चेता करोआना चाह्न्नां। हर ब'रै 15 अगस्त थमां पैह्लै तुस मिगी अपने बड़े सारे सुझाऽ भेजदे ओ। तुस इस ब'रै बी अपने सुझाऽ मिगी जरूर भेजेओ। तुस अपने सुझाऽ माई गोव जां नमो ऐप उप्पर बी भेजी सकदे ओ। में 15 अगस्त गी अपने संबोधन च मते शा मते सुझाएं गी कवर करने दी कोशश करगा। मेरे प्यारे देशवासियो, मन की बात दे इस एपिसोड च तुं'दे कन्नै जुड़ना बड़ा शैल लग्गेआ। अगली बारी अस फ्ही मिलगे, देशै दी नमियें उपलब्धियें ते लोकें दी भागीदारी लेई नमें प्रयासें कन्नै। मन की बात लेई अपने सुझाऽ भेजदे र'वेओ। औने आह्ले समें च मते सारे त्यौहार बी औने आह्ले न। सभनें त्यौहारें आस्तै तुसें गी मेरे आसेआ शुभकामनां। अपने परिवार कन्नै त्यौहारें दा मजा लैओ। देशै लेई किश नमां करने दी ऊर्जा गी लगातार बनाई रक्खो। मता-मता धन्नवाद। नमस्कार।